ओलग्गी जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन गुप्तन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना ख़द्दी धुड़िया डंडी मेन्तओन हाँ। एरा ख़द्दी धुड़िया जे डंडी रई इदिन क्लास 9, 10, 11, 12, बीए, एमए अरा अक्कुन झारखंड पुलिस गही सिलेबस नू हूँ सजका रई और संगे संगे बरना उल्ला सीजीएल एग्जाम नू हूँ ई डंडी जे रई ईद निमागे नलख चिओ हाँ। एरा डंडी गही लिरिक्स एन निमागे कमेंट बॉक्स नू चिआ लगोन। नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ईंटा टेखा मजरा राटी कोरा लगिया, परदो पानो कमाला रे, परदो पानो कमाला। अयो गे ईंटा टेखा मजरा राटी कोरा लगिया, परदो पानो कमाला रे, परदो पानो कमाला। अयो गे चेंप बरो पानो ताक बरो खतरो, बिल्ली लिल्ली पीसा गे कालोत रे, बिल्ली लिल्ली पीसा गे कालोत। अयो गे चेंप बरो पानो ताक बरो खतरो, बिल्ली लिल्ली पीसा गे कालोत रे, बिल्ली लिल्ली पीसा गे कालोत। अयो गे ईंटा टेखा मजरा राटी कोरा लगिया, परदो पानो कमाला रे, परदो पानो कमाला। अयो गे चेंप बरो पानो ताक बरो खतरो, बिल्ली लिल्ली पीसा गे कालोत रे, बिल्ली लिल्ली पीसा गे कालोत। तो एरा ई डंडी नू ई कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई का ई डंडी नू नाम अख़दत का नम्है ख़द्दी परब जे रई आद कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता अकय कोहा अरा नेम्हा परब हिके। तो ई परब नू जे मनी मन्ने मास गही एन्देर व्याख्या नंजका रई का मन्ने मास एकासे तंग्है पुना, सॉरी, पच्चा जे किचरी रई, यानी पच्चा अतख़ा जे रई आद निदगी काली और पुना अतख़ा अइय्या ख़ूरी और संगे संगे पूँप गुट्ठी हूँ एन्देर मनी अइय्या उरखा हिलरई। अदिनुम इय्या तिंगका रई का विशेषकर ई डंडी नू टटख़ा मन गही एन्देर कत्था इसन बाचका रई का टटीख़ा मंजरा राटी कोरा लगिया, परदो पानो कमाला, चेंप बरो पानो ताका बरो खतरो, बिल्ली लेले नाम पेसा गे कालोत। यानी कि नाम अख़दत का ख़द्दी बेड़ा अंड़सते अंड़सते टटख़ा मन जे रई आद मंजरारअर की एन्देर अइय्या छोटे छोटे जे टटख़ा रई आद टिकोरा लगना ओरे मनी काली। अदिनुम एरर की पेल्लर जोंख़र जे रअनर आर बअनर का टटेख़ा मंजरा राटी कोरा लगिया, परदो पानो कमाला। नाम अख़दत का ख़द्दी बेड़ा बेड़ा नू तनी मनी जे चेंप जे रई आद पुइना ओरे मनी काली, यानी तनी घड़ी गे मनी बरई। अब अख़ने इय्या नाम अख़दत का पूँप गुट्ठी जे रई अदिन, मतलब टटख़ा मन गही जे मंजर लग्गी अदिन नोड़ा खतरी गे चेंप बरई, तो अदिनुम बाचका रई का चेंप बरो पानो ताका बरो खतरो, बिल्ली लेले पेसा गे कालोत नाम, यानी कि टिकोरा लग्गिया तनी कुना चेंप बरओ होले टटख़ा जे रई आद परदो उसको और एन्देर पानो कालो होले नाम एन्देर माख़ा बारी यानी कि भिनसरिया मना मना गे बिल्ली लेले नाम जे रअदत टटख़ा पानो की खतरो होले अदिन पेसा गे कालोत। एन्ने लेखा ई डंडी नू बअना गही चिहुट नंजका रई। तो नम्है पुरखर जे रअनर नमन इन्दा दव लेकन डंडी गुट्ठिन तिंगका रअनर, तो एन घुखदन का नीम डंडी गही रागे भावन बुझुरकर हन का ई डंडी नू एकासे प्रकृति गही व्याख्या नंजका रई और एका नगद इदिन ख़द्दी नू नाम धुड़िया डंडी गही रूपे नू पाड़दत, बेचदत अरा रिझ रंग नन्दत। हाँ, तो एन घुखदन का नीम एंग्है डंडीन दव लेकन मेंजकर, डंडी निमागे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।